अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। मां काफ़ी दोस्तनि सां मैसेज ॿुधा। हर कोई वीचारो दर्दनि में भरियल आहे, ॾुखनि में भरियल आहे। सभ खां पहिरियों त सुणा, मां एतिरो चवंदोमांव त कंहिं इंसान जो पाण खे आदी न बणायो। कंहिं बि इंसान जो पाण खे आदी न बणायो त बहितर अथव। जेको इंसान कंहिंजो आदी थो पाण खे बणाए न, यकीन करे उहो वॾी अज़ियत ऐं तकलीफ़ ऐं परेशानी ॾिसंदो आहे। आदि कंहिंजो बि पाण खे न बणायो। पाण खे आज़ादु रखो, पाण खे सफ़ा रिलैक्स रखो त मूंखे छा करिणो आहे, मूंखे छा थियणो आहे, मूंखे कुझु पंहिंजे मुस्तक़बिल ते अॻिते बि हलणो आहे, पाण खे मथे खणणो बि आहे। तव्हां हिकिड़े जे करे पाण खे एॾा टॉर्चर, पाण खे ज़हनी मरीज़ बणाए, पाण खे तकलीफ़ बि ॾियो, तव्हां कुझु कमु बि न करे सघो। जेको तव्हांखे घरों कमु चवनि उहो बि तव्हां न करे सघो। ॾिसो न, हिकिड़ी ॻाल्हि आहे, जंहिंजे तव्हां कॾ लॻो था, जंहिंखे ॾिस तव्हां पंहिंजो हिकिड़ो आदी बणायो था, तव्हांखे उन्हनि जे माना हिकिड़े जिन खे तव्हां सलाम बि न कंदो, तव्हांखे उन्हनि जे वॾनि सां बि तव्हांखे वास्तो वधाइणो पवंदो। काफ़ी सारा हूंदा आहिनि, कंहिं इंसान सां दिलि लॻी वेंदी आहे, पोइ जंहिंसां दिलि लॻी वेंदी आहे त पोइ उन शख़्स जे माइटनि, अज़ीज़नि, रिश्तेदारनि सां बि माना ईअं सम्झिजे कि माना मुंहं में शीरी बि न हूंदी, उन सां बि माना हेठियाई करणी पवंदी आहे, उन सां बि माना वास्ता वधाइणा पवंदा आहिनि। इहो ॾिसो, तव्हां पाण खे घटि था कयो, तव्हां पाण खे न माना हेठि किराईंदा था वञो। सभ खां पहिरियों मुंहिंजा सुहिणा, मुंहिंजा जानी, पाण खे कंहिंजो आदी न बणायो, पाण खे ज़हनी मरीज़ न कयो, टार्चर न ॾियो। इहे उहे ई अथव जेके तव्हां सां ख़ुशीअ में गॾु हूंदा आहिनि, ॾुखनि में ॻोल्हिया ई न लभंदा। मां कंहिंजो ऐब ज़ाहिर नथो कयां, काफ़ी सारनि जा मैसेज इन जे बारे में आया, जिन खे मां अॼु लाइव अचां थो त हिन मैसेजनि जे ज़रिए ते ॿियनि खे बि हिकु लेक्चर थी वञे। मूंखे ॾुख थो थिए, यकीन कयो मूंखे ॾुख थो थिए। कंहिंजी माउ जा बछड़ा आहियो, पंहिंजी ज़िंदगी खे माना अहिड़नि जे ॾाढो पाण खे ख़राबु कयूं वेठा आहियो, जिन खे तव्हांजो क़दुरु बि कोन्हे को, जिन खे तव्हांजो हिकु थींदो न हिकिड़ो अहसासु, उहो अहसासु बि कोन्हे। बहरहाल, कंहिंजी माइरुनि जा बच्चा आहियो, कंहिं इंसान जो पाण खे आदी न बणायो, ऐं हर वक़्तु फ़ोन खे कंहिंसां ॻाल्हाइण में बि आदी न बणायो। छो? जंहिं इंसान सां तव्हां ॻाल्हायो था न, उहो इंसान माना किथे किथे ब्रेक बि ॾेई वेंदो आहे, ब्रेक सम्झो था न, नाराज़ थी वेंदो आहे, कावड़जी बि हली वेंदो आहे, पोइ तव्हांखे अज़ियत थींदी। जंहिं जे करे माना तव्हांजी रातिनि जूं निंडियूं आराम हूंदियूं, तव्हांखे परेशानी हूंदी, तव्हांखे तकलीफ़ हूंदी, पोइ हुन तकलीफ़ में ॾिसो न, सभ खां पहिरियों मां इहो ई चवंदोमांव त अॼु बीठे जो अथव, जेको बि इंसान आहे न बीठे जो आहे। इहे तव्हांखे साल ॾेढ पिया यूज़ कंदा, इस्तेमालु कंदा, इस्तेमाल खां बाद में पोइ रुख मटाईंदा आहिनि ॿिए तरफ़। हिकिड़ा ईंदा आहिनि न त पोइ हलंदा आहिनि, पोइ वरी साइड मटाए वेंदा आहिनि, ख़बर ई न पवंदा आहिनि, केसट चेंज करे वेंदा आहिनि। मुंहिंजा सुहिणा, एतिरो मां तव्हांखे चवंदोमांव त जहिड़ा तव्हां ॾुखनि ऐं दर्दिलनि में मैसेज कयो था, इहे मर्द जा कम न आहिनि। अलाह जो कसम, मर्द जा कम न आहिनि। हज़रत अली जो हिकु कॉल हुयो त हज़रत अली खां कंहिं शख़्स सवाल कयो त या अली, मां ॾाढो परेशान थो रहां, तकलीफ़ुनि ऐं अज़ियतुनि में थो रहां, हर वक़्तु पियो सोचियां थो। त या अली जन फरमायो त उहो वक़्तु बि ईंदो, अवा फ़ोन न हणनि, अवा लाइफ में ॾिसे त फ़ोन छाजे लाइ थो हणे। उहो वक़्तु बि ईंदो जो मर्द औरतुनि वांगुरु सोचींदा, औरतूं मर्दनि वांगुरु कमु कंदियूं। पर हले थो वक़्तु, वक़्तु हले थो। बहरहाल, पंहिंजो पाण खे सम्झो, मर्द जो अलाह पाक रुतबो जेको आहे न बुलंद रखियो आहे, मर्द जो सर मथे रखियो अलाह पाक। सभ खां पहिरियों जॾहिं अलाह पाक दुनिया ठाही न, ज़मीन ऐं आसमान, जॾहिं ज़मीन ऐं आसमान ठाहियो त अलाह पाक उन खां बाद में कंहिंखे पैदा कयो, मर्द खे, हज़रत आदम अलैहिस्सलाम खे। हज़रत आदम अलैहिस्सलाम केरु हुयो? मर्द हुयो। मर्द बहादुर आहे, ताक़तवर आहे। बाक़ी जेके इहे ईअं ॻाल्हाइण, ईअं करणु, इहे हिकिड़ी शिकायतियूं करणु, अलाह यकीन कयो इहे तव्हां बहादुरनि जा कम न आहिनि, बहादुरनि जा कम न आहिनि। अब्बा, जॾहिं पराई औलाद, जेका पराई औलाद आहे उहा कॾहिं बि पंहिंजी न थींदी। जेका पराई औलाद आहे न उहा पंहिंजी न थींदी। पराई माउ जा बच्चा कॾहिं न थींदा सचा। यादि रखजांइ, सचा त नांग जा बच्चा। मुंहिंजा सुहिणा,
जेकॾहिं सचा थींदे बि न त डंगींदे ज़रूरु। हा ईअं न छॾींदे। बहरहाल के इंसान जो आदि पाण खे न बणायो जंहिंमें तव्हांखे अज़ियतूं ॾिसणी पवनि, तकलीफ़ूं ॾिसणी पवनि। कोशिशि कयो तव्हां हिन ॻाल्हियुनि मां फ़ाइदो वठो। जेको तव्हां सां ॻाल्हाए थो त ॻाल्हायो बिस्मिल्लाह। जेको इज़त ॾिएव थो उनखे डबल ते इज़त मोटाए ॾियो। जेको नथो ॾिएव त नज़रअंदाज़ बि तव्हां करे सघो था। उनजे लाइ हिकिड़ा टार्चर रखणु, शैतानगिरी जा मिसाल ॻाल्हि हिन हुन जी ॻाल्हियूं ॿुधणु, इहो तव्हां पाण खे अज़ियतूं था ॾियो। तव्हां पाण खे कुझु सम्झो, तव्हां बहादुर इंसान आहियो। थोरी थोरी ॻाल्हियूं ॾिसो, इहे परेशानियूं ईअं वधंदियूं। परेशानियूं कीअं वधंदियूं? ईअं संगत में अॼु यार फलाणे दोस्तनि सां वेठो में हिन मूंसां ॻाल्हाए, हिन मूंखे नज़रअंदाज़ कयो, हिन मूंसां ॻाल्हाए, हिन जो अॼु रुख ख़राबु हुयो, अॼु हे सही न पियो ॻाल्हाए। हिकिड़ी मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो, जेको सुठो हूंदो उहा इज़त ॾींदो, जेको हेठि मथे हूंदो न त पोइ उहो मिड़ई पंहिंजा रंग ॾेखारींदो। उन्हनि खे नज़रअंदाज़ कयो, उन ॾिठो कयो, पंहिंजे ज़हन ते ऐं दिमाग़ ते नाणियो। कमु उहो कयो जेको तव्हांजो दिलि दिमाग़ चवे। उहो कमु न कयो जेके तव्हांखे ॿिया चवनि। फ़ाइदे में वेंदो, हिन में कॾहिं परेशानी न ॾिसंदो तव्हां इनशाला। जेके तव्हांखे ज़्यादा तौर ॿिया ॻाल्हियूं कनि, जा ॿिया तव्हांखे विस विसा विझनि, मशरा आहिनि न, इहे उन्हनि जी ॻाल्हियुनि ते न लॻंदा कयो। ॿुधी हेॾो कढी छॾींदा कयो। कमु उहो कयो जेको तव्हांखे दिलि ऐं दिमाग़ चए। सम्झे न? सभिनीनि सां हा हा मल्हायो, हा हा कयो। बाक़ी पाण खे अज़ियतूं ऐं परेशानियूं ॾियणु, पाण खे टार्चर ॾियणु, ज़हनी मरीज़। ॿियो हिकिड़ो मैसेज आहे। बहरहाल कारोबार में बंदिश लॻी पई आहे। अलाए कंहिं जादू कयां न बद नज़र, कारोबार में रोज़ी कोन्हे का, परेशानी परेशानी आहे। सुना हिकिड़ी ॻाल्हि यादि रखजांइ, इहो तव्हांखे वहम आहे दिमाग़ में। रोज़ी जो ज़िमो रब पाक खयो आहे। रोज़ी जो ज़िमो अलाह पाक ई रिज़िक ॾींदो आहे। इज़त ज़िलत मौत रोज़ी अलाह पाक ॾींदो आहे। माण्हुनि जी ॻाल्हियुनि ते न लॻ। इहे तावीज़, इहे हे हो कुझु बि न कंदा। अलाह सां मुक़ाबले में तावीज़ आहे छा? अलाह सां मुक़ाबले में जॾहिं रब फरमाए थो त मां रिज़िक ॾियण वारो मां रब आहियां, त पोइ तावीज़ आहे हिन हुन ते छा जे लाइ तव्हां इहो फ़िक्र कंदा वठो? इहो विसविस आहे शैतान इब्लीस जो। इहो विसविस आहे, इहो विसविस आहे पंहिंजे दिमाग़ मां कढो। तावीज़ रोज़ी त तव्हांखे कॾहिं बि असरु न कंदो। बाक़ी बद नज़र छो बद नज़र तोखे लॻंदी? तोखे अलाह रोज़ी सां नवाज़ियो आहे। बद नज़र उन इंसान खे लॻंदी आहे जेको उहो इंसान पाण खे 2 फुट मथे रखंदो आहे। जेको बेख़बर हूंदो आहे, जेको अणख़बर हूंदो आहे, उनखे का ख़बर ई न आहे, उनखे बद नज़र बि न लॻंदी, उनखे तावीज़ बि न लॻंदो। मां दावा सां थो चवां, छो रब थो चए त जेको तुंहिंजो बुरो सोचींदो उनजो मां रब आहियां। रब ते यकीन रख न। बेयकीननि खे ई तावीज़ असरु कंदा, बेयकीननि खे ई अज़ियतूं ऐं तकलीफ़ मिलंदियूं। तावीज़ लॻंदो आहे, मां नथो चवां त तावीज़ न लॻंदो आहे। कारो इल्मु आहे, कारो इल्मु लॻे थो, पर रोज़ी ते न लॻंदो कॾहिं बि। मां इहा दावा सां चई थो सघां, रोज़ी खे बंदि करण जे लाइ इहो तव्हांखे विसविसा हूंदो आहे, शैतान इब्लीस जो विसविसा हूंदो आहे। रोज़ी जो ज़िम्मो अलाह पाक जे हथ में, अलाह पाक रिज़िक ॾींदो आहे। इज़त रोज़ी ज़िलत सभु अलाह ॾींदो आहे। इंसान तावीज़ जे ज़रिए ते केरु कंहिंजी न बंदि कराईंदो आहे। वहम न करियो, वहम पंहिंजे दिमाग़ मां कढी छॾ। यकीन रख, अलाह जेको अॼु ॾींहुं कयो आहे त उहो सुभाणे न कंदो। साल में अहिड़ा महीना ईंदा आहिनि, जेके ख़ासि महीना हूंदा आहिनि, अहिड़ा महीना जंहिंमें रोज़गार कारोबार मन थोरो डाउन थी वेंदो आहे। उन में इहो विसविसा हूंदो आहे इंसान खे त यार अॼु फलाणे ॾे अहिड़ी रोज़ी आहे, मूं वटि रोज़ी कोन्हे का। हसद न कंदा कयो, हसद वॾो ख़राबु आहे। बहरहाल अलाह जी ज़ात ते यकीन रखो। हसद करण वारे जी 2 बीमारियूं थींदियूं, 2 बीमारियूं। जेके हसद कंदा न, जलस माना जलंदा आहिनि, माना सड़ंदा आहिनि केते। पोइ पाड़े में दुकाननि वारनि सां जा कंहिंसां बि जा दोस्तनि मां जा केते तव्हां ते सड़नि न, त उन्हनि में 2 बीमारियूं थींदियूं। उनमें 2 बीमारियूं थींदियूं। इहे साड़ करण वारा पिया सड़ंदा एतिरो सड़ंदा पंहिंजे पाण खे सफ़ा खोखलो बनाए छॾींदा। उहे करे कुझु बि न सघंदा, कुझु बि न करे सघंदा। साड़ वारनि जो कमु आहे पियो सड़णु। बाक़ी अलाह पाक तव्हांखे ख़ुशि रखंदो। जेके अॼु मैसेज कया अथव इनशाला इहे ॿीहर मैसेज अहिड़ा न कजो ॾुखनि ऐं दर्दी लंजा। मर्द थियो मर्द जज़्बो रख पाण में मर्द जो। ॿार ॿार तव्हां छा मैसेज कयो अथव?
छा कयो अथव मैसेज मां केसि ताणी जीअं रहंदुमि मां तव्हांखे सम्झाईंदुमि अदा पराई माउ जा बच्चा कॾहिं पंहिंजा न थींदा जेकॾहिं थींदा सचा न त कारीअर नाग जा बच्चा थींदा मतिलब खां सवाइ कुझु वास्तो ई न रखंदई यादि रखजांइ जेकॾहिं पराई माउ जा बच्चा पंहिंजा त न त तुंहिंजो पीउ जेको निमाज़ में अड़ी घड़ी दुआऊं पोइ करे जा अलाह ॾे हथड़ा पोइ खणे त या अलाह औलाद ॾे औलाद ॾे औलाद ॾे मां बे औलाद या पुट जी औलाद ॾे त पोइ अॼु तूं छो आयो आहे न दुनिया में न अची आहे न जेकॾहिं पराई माउ जा बच्चा सचा थियनि त यादि रखो इहा पाण खे पाण अज़ियत था ॾियो अॼु मूंसां हे हीअं करियो हे मूंसां हीअं करियो हे मूंसां हीअं करियो सुणा जेतिरो ॾिस न नस्ली बच्चो हूंदो त उहो रवैयो तव्हांखे ज़ाहिर करे ॾेखारींदो जंहिंमें हेर फेर हूंदो न त पंहिंजा रंग उहे ज़ाहिर करे ॾेखारींदो जंहिंमें तोखे पंहिंजी माउ जी थन बि यादि ईंदी यादि रखजांइ कंहिंजी माउ जी औलाद बाक़ी टार्चर न ॾियो ज़हनी मरीज़ न कयो पाण खे भला हाणे मूंखे हल ठीकु आहे मूंखे जेके कमेंट्स ग़लति ॾियनि था मां छा उन्हनि खे मोट ॾियां थो मां ॾिसंदो आहियां सभु ॾिसंदो आहियां पर मां इहो महसूसु कंदो आहियां त उन्हनि जो अंदरि सड़े थो मां छा कयां रब पाक मूंखे कामयाबी ॾिनी आहे रब पाक हिन मंज़िल ते आंदो आहे पोइ हुननि जो अंदरि अलाए छो सड़े थो पाण त उहे कमु करे नथा सघनि मूंखे अलाह पाक जॾहिं पंहिंजे ज़िमे लॻायो आहे त पोइ उन्हनि माण्हुनि खे जलन थी आहे को चए ॾाढ़ी रखाए को चए मुछूं रखाए अरे मां बाबा मां छा बि कयां मां को तव्हांजो दर खड़कायो आहे छा मां छा बि कयां त मूंसां हिसाब अलाह थो करे न तुंहिंजो हुन में छा वञे मुंहिंजा सुणा बाक़ी जलण वारनि खे जेके जलनि पिया सड़नि खाक में बाक़ी असांखे बुलंदी मिलंदी थी हले अलाह पाक ॾींहं ॾींहं असांजी बुलंदी कामयाबु थो कंदो वञे रब आलमीन जा लख अहसान ॾींहं ॾींहं अलाह साईं असांजा रस्ता खोलींदो थो वञे असांजे रस्तनि में आसानी थो पैदा करे असांखे यकीन आहे रब जी ज़ात में जेको कंदो सो अलाह पाक कंदो मूंखे का ताक़त कान्हे का तव्हां कमेंट्स ॾियो जेको वणेव लिखो जेको वणेव तव्हां पंहिंजो मोकारो कयो मां कुझु बि न चवंदोमांव ख़ुदा जो कसम इहो लफ़्ज़ यादि रखिजो तव्हां पंहिंजे दिमाग़ में सोचो रखो त हिनखे कमेंट्स अहिड़ी अहिड़ी तॾहिं ॾियूं पर अल शेख ज़ुबैर खे अलाह जेसि ताणी मौत न ॾींदो तेसि ताणी पोइ ते न हटंदो छो हक़ सच वारे खे पई कमेंट्स मिलंदी आहे अल्लाह जो प्यारो रसूल मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं हज़रत अली करमल्लाह वजह जन जॾहिं तबलीग ते निकिता न त पोइ साईं जन जे पोयां हिकिड़ो काफ़िलो हुयो जेको मुनाफ़िकनि जो काफ़िलो हुयो साईं जन तबलीग पिया कनि दुकान ते माना हिकु हिकु जेके बस्ता हुया लकड़ियुनि जा ठहियल बस्ता त पोइ साईं जन उते उन्हनि खे हिदायत पिया ॾियनि त निमाज़ जे वक़्त में तव्हां पंहिंजे बस्तनि खे बंदि करे निमाज़ अदा कयो अलाह पाक जो ज़िक्र कयो कलमो भरियो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह त पोइ इहो मुनाफ़िकनि जो काफ़िलो जेको पोयों हुयो न जंहिंमें साईं जन जो चाचो बि हुयो अबू जहल तोबा नऊज़ बिल्लाह मिन शैतानिर रजीम पोइ माना घणो कुझु अलाह जे प्यारे जे रसूल जे बारे में घणो कुझु ॻाल्हाए पोइ हज़रत अली जे बारे में बि घणो कुझु पोयों ॻाल्हाइनि पिया माना साईं जन तबलीग पिया कनि त पोयों हो माना हिकिड़े चवनि पिया त हिननि जी ॻाल्हियुनि ते न लॻो हे माना तव्हांखे गुमराह में था विझनि माना तव्हांखे हिन भुतनि जी पूॼा खां कढी तव्हांखे माना पंहिंजे माना रस्ते ते था आणनि हिननि जी ॻाल्हियुनि ते यकीन न कयो पोइ छा फ़र्क़ु पियो साईं जन खे कुझु फ़र्क़ु पियो न अॼु अलाह पाक साईं जन जी ॾिस न माशाअल्लाह तबारक अल्लाह तव्हां पाण अखियुनि सां था ॾिसो मदीने वारे सुहिणे सरदार जे लाइ मदीने वारे जे लाइ केतिरा माण्हू तड़पनि था केतिरा तकलीफ़ था ॾिसनि अलाह जो कसम छा थींदो मां त साईं जे ॾिस न पेर जी मिटी जी तस आहे न ख़ुदा जो कसम उन जे बराबरि बि मां न आहियां साईं जन मां साईं जी हस्ती जे नाव जो मां ग़ुलाम आहियां मां साईं जे नाव तां मां अल्हम्दुलिल्लाह मां उनजी पैरवी तां बि मां क़ुर्बान थियां मां गंदो इंसान आहियां पाण मां छा चवां साईं खे बहरहाल जेके ग़लति चवणो हूंदो न उहो चवंदा मूंखे हुन में को एतिराज़ु कोन्हे मूंखे ख़ुशी थींदी आहे इन्हनि खे ग़लति चवण सां के वरी अहिड़ा बि हूंदा आहिनि जीअं मुंहिंजी हिन महिल लाइफ स्टार्ट थी जेके लाइफ ॾिसी बि ॿ टे गारियूं ॾेई अॻिते कंदा आहिनि ॿ टे गारियूं ॾेई अॻिते बि कंदा आहिनि वरी जिन जी ॻाल्हि दिलि जी ॻाल्हि ईंदी आहे उन्हनि जी दिलि जी ॻाल्हि मां शेयर कंदो आहियां छो त मूंखे ॾिस न तव्हां इहो हे आहे हो आहे मूंखे सभु कंहिंखे ॻाल्हि साम्हूं करणी आहे जेका बि ॻाल्हि हूंदी आहे मां हक़ सच कंदो आहियां मां इहो न ॾिसंदो आहियां त हे मुंहिंजे चाचे जो पुटु आहे जा हे मुंहिंजो हे आहे हे मुंहिंजो हे आहे हे मुंहिंजो हो आहे मां इहे ॻाल्हियूं करे ॾींदो पोइ जंहिंजी दिलि आज़ारी थिए छा बि थिए छो त हक़ सच चवणो आहे हक़ सच चवण में फ़ाइदो छा मिलंदो आहे मूंखे राहत ऐं सुकून मिलंदी आहे राहत ऐं सुकून मिलंदी आहे तोखे तकलीफ़ छो मिलंदी आहे छो त तव्हां उन हरकतुनि में आहियो तव्हां उन ॻाल्हियुनि में आहियो पर पाण खे उन ॻाल्हियुनि तां पाण खे साफ़ कयो साफ़ एतिरो कयो अल्हम्दुलिल्लाह पंहिंजे अंदरि मां इहे बुक्स कढो ग़लति हिन हुन जे लाइ सोचूं कढो जेको कंदो सो अलाह बहितर कंदो सभ जे लाइ अलाह पाक ई भलो कंदो आहे बाक़ी
रोज़ी में बंदिश आहे, दिलि खे सुकून कोन्हे, राहत कोन्हे। ॾिसो न, सुकून अलाह वटि आहे। सुकून रब पाक वटि आहे। रब पाक ॾिस न, सुकून पंहिंजे तरफ़ छो कयो आहे? छो त इंसान न त अलाह पाक इंसाननि खे सुकून ॾेई छॾिया त अलाए केतिरा तकबर ऐं अना में हुजनि, अलाए केतिरा तकबर ऐं अना में हुजनि। ऐं ॿी ॻाल्हि ॿुधो, जेके कंहिंजी ॾिस न दिलि खे तकलीफ़ ऐं अज़ियत था ॾियनि त उहे हिनमहिल थोरो ख़ुशि हूंदा न, पर वक़्त सां अलाह उन्हनि खे शिकींदो आहे। उहो कहिड़ो मोड़ हूंदो आहे? ख़ुशीअ वारो मोड़, जो ख़ुशीअ जी जाइ ते अलाह पाक उन्हनि जो ग़म करे छॾींदो आहे। ग़म माने अज़ियत हिकिड़ी ॾेई छॾींदो आहे अलाह पाक। पोइ जॾहिं हुन खां वठंदो आहे न, त पोइ जॾहिं हलियो कंहिंजी दिलि नाज़ार जो, कंहिंखे न ॾुखाइजो। जिन खे तकलीफ़ ॾिनी अथव उन्हनि ॾे लड़ी वञो, उन्हनि खां माफ़ी बि घुरो। जिन खे तव्हां रोआरियो उन्हनि खां माफ़ी बि घुरो। अलाह पाक इन जी बि न त सदा वठंदो आहे। ऐं तव्हां कंहिंखे बि घटि वधि न चओ। जेके तव्हांखे घटि वधि चवनि, तव्हां हेठि मुंहुं करे ॿुधो। छो? इन जो तोखे रिज़ल्ट तोखे कुझु ॾींहं में मिलंदो। हाणे हिकिड़ो दोस्त मैसेज कयो त यार असां त मूंसां दोस्त भला नथा हलनि, मूंखे दोस्त माना ईअं सम्झो विहारे माना ज़लील ऐं ख़्वार कंदा आहिनि। मां चयोमांसि कुझु वक़्तु सब्र कर। ज़लील ऐं ख़्वार था करी न, तूं पाण खे ख़ामोश रख। ख़ामोश रख। इहो उथण वक़्तु जंहिं महिल उथंदा न, त तोखां पाण ई आख़िर में माफ़ी बि वठंदा, तोखां भाकुर बि पाईंदा, तोखे बशकराईंदा बि। ऐं उहा ई उन ॻाल्हि कई ते जी चई मूंसां ईअं कंदा। मां चयो ॾिस, इहे तोसां कनि था, इहे नसुली न वक़्ती सुर संगत कंदी आहे, मज़ाक संगत खिल भोग कंदी आहे। इन में तव्हां पाण खे ज़हन में न आणियो ॻाल्हियूं। संगत जी ॻाल्हियूं जेके हूंदियूं न, इहे वक़्तु सिर्फ़ु मज़ाक थींदी रहंदी आहे, खिल भोग थींदी रहंदी आहे। पोइ काफ़ी सारा अहिड़ा हूंदा आहिनि जेके बर्दाश्त न कंदा आहिनि, पोइ हुनखे ग़लति नज़र सां ॾिसंदा आहिनि। ग़लति नज़र सां न ॾिसंदा कयो। इहे दोस्तनि में रंग खिल भोग, इहे होटलनि ते ओताकनि में इहे थींदा रहंदा। दोस्त बि वॾी मिल्कियत आहे, पर जेको दोस्त खे दोस्त सम्झे, बाक़ी दोस्त खे जेकॾहिं हिकिड़ो यूज़ करे इस्तेमालु करे त पोइ उहा दोस्ती न आहे। बहरहाल कंहिं इंसान जो आदी न बणायो। हा, ॿी ॻाल्हि, जेके तव्हांजे आॾो होटल ते वेही हीअं मोबाइलनि ते लॻा पिया हुजनि न ॿियनि सां, त उनखे पंहिंजी जाइ तां उथारे परते कुर्सी रखी ॾियोसि। पोइ कंहिंसां बि ॻाल्हाए। घणा वरी ईंदा आहिनि, चवंदा आहिनि आशिक़ पुट आहिनि, आशिक़ पुट संगत में घणा आहिनि अहिड़ा। पोइ उन्हनि जी कुर्सी खणी परते रखी ॾियोसि, सम्झे न, कुर्सी खणी परते रखी ॾियोसि। चांहि बि उते पीआरियोसि, अञा सिगरेट बि 2-3 वठी उते रखी ॾियोसि। चए त इहो मज़ो वठे ॾे, बाक़ी असांजी संगत जो माना टाइम ख़राबु न कर। इहे वरी बाद में तव्हांजे आॾो निमाणा मुंहं करे इहे रोअंदा आहिनि। इहे तव्हांखे रोई मन जंहिंसां ॻाल्हाईंदा न, उनजे बारे में तव्हांखे ॿुधाईंदा। सबर कर। तव्हां पाण में हिकिड़ो जलन पैदा न कयो। छो त अॼु माशरे में छा थी आहे, जेके 4-5 ॼणा विहनि था, सभिनीनि खे हथ में मोबाइल आहे। सभिनीनि खे हथ में मोबाइल आहे। माना जेके संगत में वेठा त उन्हनि जी त माना का ॻाल्हि ॿुधी न, छा थियो न थियो, हर कोई बसि मोबाइल खे। हाणे छा टाइम पास जी दोस्ती आहे। टाइम पास थिए त बसि घर वञा, टाइम पास थिए त घर वञा। हाणे सचो दोस्त जेको हूंदो न, सचो दोस्त जेको तव्हांजी मुसीबत ऐं मुश्किलात में भॼी ईंदो, माना तव्हांजी हर सपोर्ट कंदो, उहो तव्हां सां घणो ज़्यादा न मिलंदो। हुनजी निशानी त उहो घटि मिलंदो आहे, माना न जे बराबरि। तव्हांजी जॾहिं तकलीफ़ थींदी न, पहिरियों सभ खां पहिरियों उहो शख़्स ईंदव। ऐं हे ईंदा जहिड़े में तव्हां सां गॾु हूंदा, शैतानगिरी में तव्हां सां गॾु हूंदा, उहा शैतानगिरी करे पोइ हिकिड़ो माना ॻोल्हियो बि न लभंदे, पोइ तुंहिंजे ॻिची पकड़ींदा, तुंहिंजे वाल साहिब खे घटि वधि चवंदा। छा त जहिड़े में इहे दोस्त गॾु हूंदा न, इहे माना जहिड़े जे लाइ हूंदा न। बाक़ी हिकिड़ो तकलीफ़ ऐं ॾुखे वक़्त में कमु अचण वारा उहे दोस्त आहिनि जेके तव्हां सां घणो न मिलंदा आहिनि। तव्हां वरी ख़ुशि थींदा त जिन सां असां होटल में वेठा आहियूं, इहे असांजा ॾुखे दोस्त। यादि रखजांइ, जेके तव्हां सां गॾु होटल ते वेठा आहिनि, इहे ॾुखे वक़्त में न ईंदा अथव कमु। मथां सम्झो ॾुखे वक़्त में कमु ईंदा, इहे जहिड़े में कमु ईंदा आहिनि। जहिड़े में जहिड़ो करे पोइ वॾा फसाद में फासाए, पोइ तव्हांजे वॾनि खे तकलीफ़ में विझंदा, तव्हांजे भाइरनि खे तकलीफ़, तव्हांजे घर वारनि खे परेशान कंदा। पोइ इहे ॻोल्हिया बि न लभंदा, पोइ तव्हां वरी छा सम्झंदा, ॿ फुट मथे घुमंदा, मुंहिंजा दोस्त मुड़ुसनि। जॾहिं तुंहिंजे पीउ खे अहिड़ा तेड़ा बि लफ़्ज़ मिलंदा न, त पोइ यादि रखजांइ, मुड़ुस उहे हुया या तुंहिंजो पीउ हुयो। बहरहाल हिन शैतानगिरी खां थोरो साइड थियो। अॼु दोस्ती आहे, टाइम पास जी दोस्ती आहे, वक़्तु आहे, बसि चांहि पी, बसि हिकिड़ो मिंट हुनजी गिला थी, हिनजी गिला हली, हुनजी गिला हली, हिनजी गिला हली। सुभाणे कुझु बि तोसां थींदो या मुश्किल ॿुधी बि आसकारी नज़र अंदाज़ कंदा, यार मूंखे ख़बर न हुई, मूंखे फलाणे कम सां वियुमि, मां हेॾे वियुमि, मां होॾे वियुमि। तव्हां ख़ुशि आहियो त इहे असांजा सचा आहिनि। ॿियो असांजे दोस्त जो मैसेज हुयो,
हाँ, परेशानी ईअं कॾहिं बि हल न थींदव, परेशानी कॾहिं बि तव्हांजी ईअं ख़तमु कॾहिं बि न थींदी, कॾहिं बि न थींदी जेसि ताणी पंहिंजो हे जेका निरड़ आहे न सजदे में न रखी। भले सुकून में हूंदे तूं, तुंहिंजे गीदे में पैसा बि हूंदा, हर शइ बि आहे। काफ़ी दोस्तनि जा मैसेज हुया मां के हर शइ अलाह जो गंज आहे, रब जो गंज आहे, सैर सफ़र जे लाइ गाॾी बि आहिनि, पंहिंजी सभु कुझु आहे, ज़मीन बि आहिनि, पैसा बि आहे, चए थो सुकून कोन्हे को। मां पुछियोमांसि निमाज़ पढ़ंदो आहे? जी मां निमाज़ न पढ़ंदो आहियां। मां चयो निमाज़ पढ़ी ॾिस, निमाज़ पढ़ी ॾिस, इनशाअल्लाह अलाह जे फज़ल ऐं करम सां। छो रब पाक थो चवे त जेको मूंखे यादि कंदो मां हुनखे यादि कंदो, जेको मूंखे यादि कंदो मां हुनखे यादि कंदो। ईअं त हाणे ज़िक्र कर, ज़िक्र त हाणे अलाह पाक आहे, पंहिंजे ज़िक्र वारे सां त मोहबत, अलाह त 70 माण्हुनि खां वधीक हिकु इंसानु गुनाहगार सां बि प्यारु करे थो। पर हिकिड़ो ॾिस न, जेके मुसीबत ऐं मुश्किलात हूंदी आहे त उहा उनजे मथां न ईंदी आहे जेको अलाह खे सची दिलि सां सजदे में पुकारींदो आहे, सजदे में सुभान रबी अल्लाह आला, सुभान रबी अल्लाह आला, सची दिलि सां। अलाह पाक मुश्किलातनि ऐं मुसीबतनि खां ॾिस त कीअं थो करे। यकीन रखजांइ रब जी ज़ात। ऐं गिला जेका आहे न, गिला गिला थोरी बि कंहिंजी ॿुधंदे न, ख़ुदा जो कसम सुकून तबाह थी वेंदी। मां कसम थो खणी ॻाल्हि कयां, गिला जाते हले न तूं हुनखे ॿाहूं ॿधी चवंदो कर, कंहिंजी गिला न कर। बसि पंहिंजे ज़माने जी ॻाल्हि कर। हा अॼु छा थियो, अॼु काथे वियो, अॼु काथे थी, अॼु बसि पंहिंजे संगत वारे उन्हनि खे रोकींदो कर। कंहिं दोस्त जी गीबत पंहिंजे काफ़िले में न कयो। जंहिं दोस्त जी गीबत था कयो उहो तव्हां सां कुझु वक़्तु वेही चांहि पीओ, गॾु खाई पीओ, अॼु हिन महिल नमूनाबादी थो करे, हराम पाई थो करे, करणु ॾेसि, करणु ॾेसि। उहा हुनजी फितरत आहे, हुनखे करणु ॾियो। तव्हां पंहिंजे दिलि ऐं दिमाग़ ते हुनजे बारे में ग़लति सोच न रखो, हीअं हूअं मुनाफ़िक़ आहे, हीअं फलाणा मटीरा हूअं। मुंहिंजा सोना, इहा बि पाण खे अज़ियत था ॾियो। इहे उनजा तव्हां ॾिसो न गुनाह था घटायो। जंहिं इंसान जी तव्हां गिला कंदो न त अलाह पाक उनजा जेके न तव्हां खां नसीब जेके तव्हांखे मिलण वारा आहिनि उहे तव्हां खां खसे, उहो उन इंसान जे हवाले थो करे, पोइ हुनजा गुनाह तव्हांजे मथां थो रखे। हाणे तव्हां ॿुधायो, जेको तव्हां सां मौजूदु आहे उनजी ॻाल्हि थी हले, उनजी मां ॾिस न ॻाल्हि कंहिंजी हलंदी आहे, जेको जंहिंजी आसमान ते तारीफ़ थी हले। हाणे तव्हां जंहिंजी गिला था कयो, माना सम्झो उनजी आसमान ते तारीफ़ थी हले, रब वटि, अलाह वटि उनजी तारीफ़ थी हले। गिला बि हिकिड़ी वॾी ख़राबु हूंदी अथव, इहा गीबत आहे। इन ते अलाह पाक, अलाह जो रसूल, अलाह पाक फ़रिश्तनि सां गॾु उन इंसान जे मथां मन लांतियूं मन वसाईंदो आहे, गिला करण वारे ते ऐं गिला ॿुधण वारे ते। अलाह पाक असां सभिनीनि खे हिदायत ॾिनो मदीने वारे सुहिणे सरदार सदके, ऐं असां सभिनीनि मुस्लमाननि खे 5 वक़्त निमाज़ जी तौफ़ीक़ अता। निमाज़ सां मोहबत कयो, निमाज़। ख़ुदा जो कसम, जेके अस्पताल जे वार्ड में वेठा आहिनि न, तव्हां उन्हनि खां पुछा कयो, तव्हां उन्हनि खां पुछा कयो त उहे केतिरी अज़ियत में वेठा आहिनि। उहे हर वक़्तु दिलि में ख़्यालु रखंदा आहिनि, अलाह साईं मूंखे सही रख, मां के हाणे सही कर, मां इंशाअल्लाह तुंहिंजी निमाज़ पढ़ंदोमांइ। अलाह जो कसम मां ख़्यालु रखंदा आहिनि। मां कसम थो खणी ॻाल्हि ॿुधायां, मुस्लमान मोमिन जेको वार्ड ते पियो हूंदो न, बेड ते, उहो अलाह साईं हर वक़्तु चवंदो या अलाह मूंखे बसि हिकिड़ो दफ़ो सही कर, मां तुंहिंजी निमाज़ शुरू कंदोमांइ, वॾी प्यारी प्यारी निमाज़ पढ़ंदोमांइ, दिलि सां सजदा कंदोमांइ। मां पंहिंजे दोस्तनि सां घुमणु थो चाहियां, मां पंहिंजे हिन अज़ीज़नि रिश्तेदारनि खे ॾिसणु थो चाहियां। उन वक़्त में पछताव थो थिए। जंहिं महिल हिन महिल ॾिस न, मज़ो तॾहिं आहे जो सही आहे, ॼंगूं बि अथई, ॿाहूं बि अथई, सही जान थी, अल्हम्दुलिल्लाह अलाह जो सजदो अदा कर, रब जी निमाज़ अदा कर। अलाह पाक तोखे ख़ुशी ॾींदो, राहत ॾींदो, परेशानी खां सफ़ा तोखे दूरि करे छॾींदो। मूंखे इनशाअल्लाह जेसि ताईं मुंहिंजे साह में दम आहे न, इनशाअल्लाह मां तव्हांखे, इनशाअल्लाह तव्हांजी औलाद खे मां पंहिंजी नसीहतियूं कंदो ईंदुमि, जेतिरो दम आहे। अलाह रब ज़ुल जलाल कंदो। मूंखे शैतान इब्लीस जे विसविसा खां इनशाअल्लाह मूंखे विसविसा, मूंखे शैतान इब्लीस जा ख़बर आहिनि। शैतान इब्लीस मूंसां जेको वार कंदो न, मूंखे ख़बर आहे। राति जो कहिड़ा कहिड़ा ख़्वाब ॾेखारींदो आहे शैतान इब्लीस, मूंखे सभु ख़बर आहे। छो मां हुनजो दुश्मन आहियां, मां हुनजे राज़नि खे मां वाक़िफ़ आहियां। जेके दिमाग़ में, तव्हांजे दिमाग़ में बुरा बुरा ख़्याल अचनि न, सम्झो इहो शैतान आहे, इब्लीस आहे, विसविसा थो विझणु चाहे। ऐं ॾिस, जंहिं महिल तव्हांखे हिकिड़ो गुनाह जो कमु, हिकिड़ो तव्हां कंहिंखे टाइम ॾिनो हुजे गुनाह जे कम जे लाइ, त यादि रखजांइ, थी सघे मतां उन वक़्त में तुंहिंजी दुआ का क़बूल थियण वारी आहे, जंहिंजे करे तूं गुनाह थो करणु वञे, उहा दुआ रद थी थिए। छो, जेका अलाह जे आॾो शइ खां पहुचंदी आहे न, त पोइ शैतान उनखे विसविसा में विझंदो आहे, पोइ गुनाह जे कम ॾे मोकिलींदो आहे, जीअं अलाह खे माना हुनजे आॾो नफ़रत थिए। माना शैतान एॾो इब्लीस हरामी आहे।
जंहिं वक़्त में अलाह पाक माना ॾिस न अलाह जा फ़रिश्ता माना तव्हांजो माना खणी वेंदा आहिनि, नेकियूं खणी वेंदा आहिनि, तव्हांजा अमाल खणी वेंदा आहिनि। माना हिकिड़ो खणी त अॾु वञनि त मिसाल हिकिड़ो तव्हांखे पोइ उन वक़्त में अलाह पाक कुझु इनाम अता करण वारो हूंदो आहे, त जंहिंजे करे तव्हांखे दिमाग़ में सना जी तरफ़ गुनाह जी तरफ़ पोइ शैतान विसा विझंदो आहे, पोइ तव्हांखे ओॾे शिकी न वेंदो आहे, पोइ तव्हां उन कम में हलिया वेंदा आहियो। पर अलाह पाक उन वक़्त में तव्हां गुनाह न लिखंदो आहे जेसि ताणी माना तव्हां उन में हथु न विझो। जंहिं टाइम तव्हां हथु विझंदो सम्झो त माना मुंहिंजी का दुआ हुई जेका अलाह वटि क़बूल थियण वारी हुई, इन जे करे तव्हांजी उहे दुआऊं क़बूल नथी थियनि जो तव्हां चवंदा आहियो त मुंहिंजी अलाह दुआ क़बूल नथो करे। दुआऊं क़बूल जे वक़्त में तव्हांखे शैतान गुनाह जे कम में थो वठी वञे। मां तव्हांखे छा ॿुधायां, जंहिं वक़्त में दुआ क़बूल थी थिए त तव्हांखे उन वक़्त में शैतान इब्लीस दुआ ॾिस न। कंहिं बुज़ुर्ग सां सवाल कयो त ए बुज़ुर्ग अलाह पाक असांजी दुआ उते जो उते छो क़बूल नथो करे? त बुज़ुर्ग उनखे जवाबु ॾिनो त शुक्र कर अलाह पाक तोखे पंहिंजे गुनाह जी सज़ा उते जो उते नथो ॾिए। सम्झो जंहिं टाइम तव्हांखे दिमाग़ में गुनाह जे कमनि जी ॻाल्हियूं वियनि न, ख़ुदा जो कसम आहे सम्झो तव्हांजी दुआऊं थी क़बूल थियनि, पोइ तव्हां उन गुनाह खे रोकियो। तव्हां इहो आज़माए त ॾिसो न, पर शैतान इब्लीस आहे तव्हांखे विसा अहिड़ो विझंदो आहे, तव्हांखे सब्र ई न ॾींदो आहे, सब्र ई न ॾींदो आहे तव्हांखे। तव्हांखां उहो गंदो कमु कराईंदो आहे, ग़लति कमु कराईंदो आहे, पोइ तव्हां वेंदा आहियो ग़लति कमु करे पंहिंजो मोकारो करे पाण खे बूथ में घरोड़े बुझो ॾियाराईंदा आहियो, करे ईंदा आहियो। उन वक़्त में ॾिस तव्हां उहो गुनाह न कयो, तव्हां आज़मायो न अलाह खे। जंहिं वक़्त में तव्हांखे बुरा बुरा ख़्यालात अचनि न, सम्झो त माना मुंहिंजी का अलाह वटि दुआ पहुती आहे या मुंहिंजी का अलाह वटि शिकायत पहुती आहे, जंहिंजे करे मुंहिंजो फ़ैसिलो थो थिए। जंहिं महिल तव्हांखे दिमाग़ में गुनाह जी ॻाल्हियूं वियनि, पोइ शैतान इब्लीस आसकारी छो त उनखे ख़बर हूंदी आहे न अॼु फ़रिश्ता हिन जी नेकियूं खणी विया आहिनि अलाह वटि, अलाह हिनखे हिन नेकी जो ज़रूरु को न को इनाम ॾींदो, पोइ मां हिनखे विसा विझां। शैतान चवंदो मां हिनखे दिमाग़ में भरियां, हिनखे खोपड़ीअ में मां भरियां, मां हीअं चाहियां हीअं ज़ना जी तरफ़ मोकिलियांसि, गुनाह जी तरफ़ मोकिलियांसि, हिन जी तरफ़ मोकिलियांसि, हुन जी तरफ़ मोकिलियांसि। पोइ तव्हांखे हथ सां वठी वेंदो आहे, उते मोकारो वञी कराईंदो आहे, पोइ तव्हांजी उहा दुआ कंहिं न कम जी थी। पोइ तव्हां छा चवंदा आहियो? असांजी दुआ क़बूल नथी थिए, अलाह ॿुधे नथो। इहो लफ़्ज़ यादि रखजांइ, हिन महिल तोखे अलाह जी जेका हिकमत, अलाह जी जेका हक़ीक़त आहे न, तोखे हिन महिल ख़बर न पवंदी, तोखे हिन महिल कॾहिं बि ख़बर न पवंदी। अलाह जी ज़ात जो कसम आहे, तोखे सची ख़बर तॾहिं पवंदी जॾहिं तूं पंहिंजी मैयत जी खट ते सुतो पियो हूंदे, तूं निमाज़ जी अहमियत जी उन वक़्त में ख़बर रखंदे, अलाह जी इबादत जी अहमियत जी उन वक़्त में ख़बर रखंदे। छो? अलाह पंहिंजो पाण खे ॾिस ज़ाहिर नथो करे। जेको इंसानु ज़ाहिर न करे उहो इंसानु सचो आहे। जेको इंसानु इंसाननि में हुजे न, जेको इंसानु पाण खे ज़ाहिर न करे उहो पाण ॾिस हिकिड़ी कंहिंजी मदद थो करे, अस्पताल में हिकिड़ो पियो आहे, ॿाहिरों मदद मिली थी वञे, ज़ाहिर बि नथो करे, उहो इंसानु माना सचो हमदर्द आहे, अलाह जी तरफ़ खां मोकिलियो वियो आहे। अलाह पाक ख़ालिक़ अकबर, नज़र कंहिंखे नथो अचे, पर हर कंहिंखे इहो टेंशन आहे, हीअं दुआ क़बूल नथी थिए, हे कम लाइ वञा थो, अलाह अलाए कहिड़ा इरादा करे थो वञा। पाण खे बि त ॾिसो न त मां कहिड़े कहिड़े गुनाहनि में आयो आहियां, मां पंहिंजे घर वारनि सां कीअं हलियो आहियां, मां पंहिंजे पाड़े वारनि सां कीअं हलियो आहियां, मां पंहिंजे वॾनि सां कीअं हलियो आहियां। पाण मां बि त उहो चुकूं कढो न, पाण खे बि थोरो सम्झो। भला मां तव्हांखे सम्झ इनशाला मां सम्झाईंदुमि, मुंहिंजो फ़र्ज़ु आहे, मुंहिंजो फ़र्ज़ु आहे। मूंखे ॾाढी मुछ कान्हे का त मां हिन में थोरी आहे त मां को माना थर्ड क्लास आहियां। ॾाढी मुछ जॾहिं अलाह पाक मूंखे हिदायत ॾिनी, मां सभु कुझु कराईंदुमि। इहो इज़त ज़िलत अलाह पाक ॾींदो आहे। जेकॾहिं हिन महिल तव्हांजे दिलि में मुंहिंजे लाइ मोहबत आहे त इहा कंहिं विधी आहे? अलाह पाक विधी आहे। मूंखे कहिड़ी ताक़त आहे? हिन महिल तव्हांजे आॾो बि त हज़ारे माण्हू आहिनि न, हज़ारे माण्हू आहिनि, हज़ारे अलाह जी ख़लक़ियल मख़लूक आहे, तव्हां उन्हनि जी बि इज़त करे सघो था। जेकॾहिं मुंहिंजी वधीक था कयो त मूं में तव्हां का ॾिठी हूंदी न, माना ख़ूबी का त हूंदी न। इन जे करे मां तव्हांखे चवां थो पंहिंजे दिमाग़ खे फ्रेश रखो, हिन हुन जी ॻाल्हियूं पंहिंजे दिमाग़ मां, पंहिंजे माइंड मां कढी छॾियो। बसि इहो सोचींदा कयो मुंहिंजो रब केॾो वॾो आहे, जंहिं समंदर पैदा कयो आहे, जेको बारिश में बारिश ॾिस न गजगोड़ करे खेवणियूं खिलाए, जेको ॾिस न अल्हम्दुलिल्लाह ज़िलज़िला ॾे, उहो केरु आहे? उहो रब ज़ुल जलाल वल इकराम आहे। मुंहिंजो रब अलाह जी हक़ीक़त जी घणनि खे उन्हनि वक़्त में ख़बर पवंदी आहे जंहिं वक़्त में मींहुं ऐं बारिश वरतींदी आहे, जा ज़िलज़िलो ईंदो आहे, उन वक़्त में घणनि खे अलाह जी हक़ीक़त जी ख़बर पवंदी आहे। पोइ तौबा ताइब जे लाइ अलाह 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 हर कोई कंदो आहे। हाणे नथा कनि, छो नथा कनि? छो त हाली अलाह जेका न आयो आहे न इम्तिहान, अलाह जो अज़ाब न आयो न। बाक़ी करोना वायरस आहे, हे आहे, हो आहे, फिलाणा, हर शइ में ॾिस हुकूमत जे चवण ते मन सभु कुझु अमल कई वेठा आहियो। रब जेको क़ुर में फरमाए थो उनखे नज़र अंदाज़ कई वेठा आहियो। अलाह पाक जेको क़ुर में चवे थो उन जी ॻाल्हियुनि खे तव्हां अणॾिठो करे वेठा आहियो। बाक़ी हुकूमत डंडो खणी बीठी आहे त उनजो अदब ऐं एतिराम आहे। ऐं रब पाक जेको क़ुर में ख़ामोश आहे, हिकिड़ो मन ॾिसे त क़ुर पाक में लिखियलु आहे
हाणे अमल करण सां उहो नथो पुॼे। अलाह पाक सभिनी खे दीन ते हलाइण जी इंशाअल्लाह तौफ़ीक़ अता फरमाए, 5 वक़्त नमाज़ तव्हांखे तौफ़ीक़ अता फरमाईंदो। ऐं अलाह जे फज़ल ऐं करम सां जेतिरो थी सघेव पंहिंजे घर वारनि जी इज़त रखो। जेके तव्हां खां बिगड़ियल आहिनि न, तव्हां उन्हनि खे अहिड़े हिसाब सां हलायो, जेके तव्हांजे ख़िलाफ़ आहिनि, जेके तव्हांजा मुखालिफ़ आहिनि, तव्हां उन्हनि खे अहिड़े हिसाब सां पंहिंजी मुस्कुराहट सां उन्हनि खे परे कयो। जेके तव्हांजे ख़िलाफ़ हूंदा न, तव्हां पंहिंजे चहिरे ते मुस्कुराहट रखो। बसि ईअं चहिरो मुस्कुराहट रखो, उहे तव्हांजे ज़िंदगीअ मां अज़ ख़ुदि निकिरी वेंदा, अज़ ख़ुदि निकिरी वेंदा। मूंखे इजाज़त, अलाह तव्हां ख़ुशि रखूं। जज़ाकल्लाह ख़ैर, मां सलाम।